कंसचाणूरमर्दनम्। देवकी परमानन्दं कृष्ण वन्दे जगद्गुरु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। गोपाल कृष्ण भगवान की जय। सेवालाल महाराज की जय। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता घडो महापुण्यराशी। नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी। पंढरीनाथ भगवान की जय। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। ज्वालामुखी जगदंबा देवी। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा। गजानन महाराज की जय। भाई उपस्थित जमावेर कारण माननीय, धन्य, वंदनीय, पूजनीय ग्राम निवासी हमारे हरिभक्त परायण मारुतीराव महाराज, हनुज हमारे कवीश्वर जन, दूरे दूरे ती आये जको। हेलो। शेर कार्यक्रम महान मोठो असो सुंदर हो। विको कमी कर, विको आपल्याला साधा दे थोडं। जमावेर निमित्त स्वर्गीय भीमनीबाई दैली राठोड जेर देहांत वेगो, जेन आज 12वो दन संत के, ह्याच साठी केलो हट्टास शेवटचा दिवस गोड व्हावा। भगवाने कन प्रार्थना मांडेर छ। मधु। भगवान। मधु जरा कते विस्तो, जरा नानकी टाळे लिया माहिती, मंदिरे माहिती। मधु, मधु। ए हमारे म्हातारी आत्मान सुख द, शांती द आणि ओर परिवारेन धीरज धरेर शक्ती द। कारण भगवानेन से बेटे जको आत मार उपस्थित माता भेन, मार भाविक भक्त, माता पिता, सेर चरण नतमस्तक वेताणी कार्यन आरंभ करा। माता मरगी चलीगी, 12 दन वेगे। हा, हा। नव्हे, नव्हे। उपजे ते नासे, नासे ते उपजे। पुण्यरूपी दिसे जसे, घटिका यंत्र जैसे परभ्रमेगा। माऊली कच। हा, हा। उपजे ते नासे, नासे ते पुनरपि दिसे, जसे घटिका यंत्र परभ्रमेगा। जसो घडीरो काटा फररो वसे प्रकार भगवान गीतारमाई अर्जुनेन कच, अर्जुना, आत्मा मरेनी, आत्मा भुंजायनी, आत्मा कटायनी, आत्मा भिजायनी, आत्मा अमर छ। हावनी। जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे, तैसे नूतनी वेष्टिजे। जसो जुनो कपडा फाटगो आणि नवो लेलदे, वसे प्रकारे आत्मा अमर छ। हा। आत्मान मोत छेनी। छेनी। ई देह नाशिवंत देह, जाणार हा सकळ। हा। आयुष खातो काळ, सावधान। कारण संत के। हा। करतानी हमारे म्हातार आत्मा अमर छ। भगवान परमात्मा ओर कर्मेर अनुसार, वा, वा। ओर विचारेर अनुसार, हा। ओर पुण्याएर अनुसार। वा। ओर आत्मान सवार कुणसे रूपे म दाखल करच, आपणेन काई केतु आयवाळू छेनी। करतानी भगवानेन प्रार्थना करा, प्रभु। हो। जळी थळी काष्ठी पाषाणी भरन उरगोची, तारे बिना जागा सून छेनी। छेनी रे। आणि तार नजर जर पडगी, हा, हा। पाणी आड बचावची, तारे नजर जर टेड वेगी, तो पल पल घडीर माई टेम लागेनी। करतानी भगवानेन प्रार्थना करा। पांडुरंगा करू प्रथम शरण, दुसरे शरण संताचिया। त्यांचे कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका पंढरीनाथ। ए यादी माया, धरती रो माडी पाया। ए मूळ माया। सगुण माया। जगत जननी जगदंबा मातोश्री, जगद्गुरु सेवालाल महाराज, वंदनीय पूजनीय गुरुदेवता, समाजेरो कुळदैवत। वा, वा, वा। ए धरतीर पाया मांडे सारू। हा। माया शक्ती अवतार लेतानी ये भूमीरो भार वतारी भार। अनेक रूप लीधी। घर रक्षणे सारू याडी वेगी, जन्मेन लाई, पत्नी रूपे माई, भेने रूपे माई, अनेक रूप लेतानी भार वतारी भार। वशोज साईक शास्त्र, 18 पुराण, चार वेदेरे माई भगवान गणपती। हव। कार्य सिद्धीर जायनी। हा, हा। होम, हवन, पूजा पाठ, यज्ञ काई जर रियो तो पेलो नाम ओरो भ्या। ओरोच करन से ऋषी मुनी, हमारे कवीश्वर जन से गणपतीन प्रार्थना कीदे। हा, कीदे, कीदे। के प्रभु। आओ। तारो गणेरो पारावार छेनी। छेनी, छेनी, हमार नाव डगमगारी छ रे प्रभु। हा। तार नामे बिना आधार छेनी हमेन। ग म्हणजे गणती छे ही। हा। तार गणती लागेनी करतानी चराचरेम बसरो, चराचरेर माई। गण ईज गणपती छे। हावनी। करन संत केच। हा, हा, येन दोरी बांधायचे। गण काई दुसरो छेनी। सर्वा घटी राम दो हात एक, सूर्य प्रकाशक शास्त्र रश्मी। वा, वा, वा। भगवान तुझो छे सगुणा माया। हावनी। ये बेटे वेरे से सेवा भाया। छेनी, छेनी। अरे येती देव तुझो छे जा। छेनी भ्या। करन आदम से खुदा जुदा नहीं। हा। आदम से खुदा जुदा नहीं। सेर घटेम बेटो, सेर घटेर माई। हा, बेटो। सेर खेटे माई बेटो सेवा भाया, मुंजळ मुरली वजारोच। सेरे धरे माई बेटो सेवा भाया, मुंजळ मुरली वजारोच। ए सेरे घटे मा बेटो सेवा भाया, मुंजळ मुरली वजारोच। सेरे घटे रे माई बेटो सेवा भाया। अनु हातेरो कर गजर। बोल, बोल, बेस कम कर थोडा। ए माया मोहेरी नोबत घोर। बोल भाई, बोल। गंगारी धार वेर सेवा भाया। रे माई वसो सेवा भाया। पवना धारेरी भररी गंगा। अबोरे माई मन वेरो चंगा। काई कोबल सुवानो वाळायो। अनु हातेरो वाजा वाजो सेवा भाया। सेवा भाया कती कोनी बेटो रे। हा, हा। सेवा भाया ये दूर कन बेटो, सेरे कन बेटो छ। हावनी, करन तो फररेच लट, लट। करन साधू के, हा। संत येन परमाण दिने, देव तुझ्याच पाशी जागा चुकलासी. देव दूजो छेनी रे। छेनी, छेनी भिया, ये छेनी। दूरज कन भगवान आत्मा हा विठ्ठल देह हा पंढरी। वा। देखो कोनी काई देह एवढी बेटो तो आपणे पुटे लार। हा। कसो देव रो। तो वसो भगवान परमात्मा ई बोलारो, चलारोच, खरारो, परारोच। परारोच, परारोच। ई मंजुळ मुरली वजारो, मंजुळ मुरली। हा। तो आपण काई ताकद छ होती दिया तायर। थोडी गाडीम तेल रो तो आज भिया। हा। बघा, थेले थोडे गाडी चाले वा। मारुती मामार फोन आयो तो हम काशी माई वेते जना एक बार। हाव काय? हा, हा। जना तेल खुटगो तो काय को तारो? काहीतरी बी करतानी भगवानेन प्रार्थना करा। हा। मनक्या ई देव छे। छनी, छनी। कारण संत केहे, आपुल्या हितासी जो जागता. धन्य माता पिता तयाचिया. कुळ कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाची हरिख वाटे देवा. गीता भागवत करती श्रवण. अखंड नाम विठोबाचे. तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, त्या माझ्या दैवा पार नाही. आई। तुकाराम महाराज कच। हावनी, आकळा आकळान केगो भियाऊ। हा, संत केगे। हा, केगे। आपुल्या हितासी जो जागता. धन्य माता पिता तयाचिया. कुळ कन्या पुत्र होती जे सात्विक. तया हरिख वाटे देवा. गीता भागवत करती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. हावनी, वो नाम कुली देवी आणि वो याडी बाप कसे बी आहे। तो ये मातार धन्य है। हा, ये मातार। अरे ओर कुळ कन्या पुत्र असे। हावनी। जन्मेनाय करतानी आजी कार्य बारवीरो घडातानी लाय। लारे, लारे। करे न। अब। धन्य माता पिता तयाचिया तया। आजी। करतानी साधु संत केरे, साधु संत। हा, केरे। पछ देव दूजो छेनी, देव दूजो। छेनी। करन संत कच, क्षणोक्षणी करावा हाच विचार, तरावया पार भवसिंधू। हव। अतरी भली वाते कळच काय बी हमें? कोनी, कोनी। ई कुणसे सिंदूर माई जान तरिया तो कोनी तरेवाळ। ई संसार सागर छ, ई सागर छ, ई सिंधु छ। हमारे सिरपलीर बाबा केरे ते, बेटी बेटान दे शिकवाडी याडी, तार पिढी चली जाय वाया। हावनी, वो कतरीक दिये रे शिकवाडी। हा। मान रोज भिया बा। कोनी। कारण साधु संत केरे, साधु संत। हा, केरे रे। काई सुंदर रूप तमारो विठेला, विठे देवा हुबो सर। काई सुंदर रूप तमारो विठेला, विठे देवा हुबो सर। काई सुंदर रूप तमारो विठोला। काई प्यारो रूप तमारो विठोला। कुणसी विटे पर हुबो छे? कारण साधु संत वर्णन कीधे। सुंदर ते ध्यान उभा विटेवरी, कर्कटावरी ठेवूनिया। तुळसी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची ध्यान। भगवानेन ध्यान करा। हा, बोल। अरे भगवानेन चिंतन करा। करेरो, करेरो भिया। देवे शिवाय आपणो काई चालेनी काई। चाले। अरे ये याडी रात्रा नातलग गोत्र जन से छोडताणी चलेगी, कोई सोबत गे कोनी। कसे जाय मरेन? पछ आपण सोबत कुण आयेवाळ छ? आपणी सोबत कोई आयेनी, आपणी एकले। करताणी भगवाने बिना आपणो कोई नातलग छेनी, नातलग। छेनी। पछ आपण साथी केर छा? केर? कुणसे नावेर माई बेटे छा, कुणस वाट झलरे छा? हा। बहुत सुकृता नरदेह लाधला, भक्ती विन गेला अधोगती। काई पूर्वीर पुण्याई छ करताणी। हावनी। जन्म मळगो, जन्म हा। मळगो। आसो सुंदर जन्म, सुंदर। जन्म। अरे महान जन्म, महान। जन्म। कारण साधु संत ये रूपेन वर्णन कीधे। हा। मानव देहीचे निदाने सच्चिदानंद पदवी घेणे, एवढा कृपा केले नारायणे अवलोकितला। वाह, वाह, वाह। हा, हमारे मातोश्री भीमनीबाई राठोड, वंदूर बोडी मालाबाई आणि संगीताबाई, वंदूर दोई सामुती, दोई बोडी सामुती 50-50 रुपयार बहुमान वत, धन्यवाद। करताणी। वेगो भिया भजन। हा, हा। हो नी बेगीन रे, म्हणजे भजन वेगो। बहुत सुकृता नरदेह लाधला। हा। पण वाया गमाया, वाया है। चले जाय। पछी ये देहेर काळजी लाई, देह अनमोल छ, येर किंमत करता येनी, किंमत कर। कारण तुकाराम महाराज कच, नाशिवंत देह जाणारा हा सकळ। आयुष्य खातो काळ सावधान। पण सावधान वे जाव केरे छ। हा। कारण आपण ये जन्मे माय छा, काहीतरी करन जावा। हमारे महाराज केरे ते, काई हाट करो छो, कोणसी हाट करे छो, भाग्य घेऊनी आला प्राणी पुण्य घेऊनी गेला। भाग्य छ करताणी जन्मेन आवगे। पुण्यर माई पदरेम पुण्य रिये तो। हा। अंग वाट छ, अंग। वाट। खेतेम गेर तो दोपेरे सिदोरी ले जावण लागच। हावनी, दोपेरे। वसे प्रकार ये जीवने माईती आपण दुसरे जीवनेर माई प्रवेश करेवाळ छा। आपण मुसाफरी छा, आपण जायवाळ छा। हवा। निश्चित मौत छ। काहीतरी ले जाणो लागे, ले जाणो हो। लागे। ऊ पुण्य तोर सारू संत के, याच साठी केलो होतो अट्टाहास। शेवटचा दिवस गोड व्हावा। कारण हा। उपकार भगवाने वाळेवर फिटेवाळो छेनी, फिटेवाळो। छेनी। महान जन्म दिनो, महान जन्म। कारण साधु संत केरे, साधु संत। केरे। फिटे कोनी उपकार भुसेवाळेरो। ए फिटे कोनी उपकार भुसेवाळेरो। फिटे कोनी उपकार भुसेवाळेरो। फिटे कोनी उपकार याडी बापेरो। बना पायारो बांधो घर। बोल, बोल। ओ पर कळवस लागो रे, फिटे कोनी उपकार। माता पितारो। फिटे कोनी उपकार याडी बापेरो। येन बनायेवाळेरो उपकार फिटे कोनी, याडी बाप एक निमित्त कारण छ। हावनी। पण जन्मेन घालेवाळो परमात्मा। हा, भीमणी माई रे, हमारे मातोश्रीरो जमाई जगदीश ओंदुरे सामुती 21 रुपयेर बहुमान वत, धन्यवाद। दिगंबर। करतानी ये घरेर मुळवा हेटेती खांदताणीन बांधे आपण। भगवान येन बनावे ना। बना पायारो कळस मांडो, कळस। कजल्दी। जाधव पांडू राहणार खानापूर, ओ हमारे ढोलकी मास्तरेन 21 रुपयार बहुमान। फिटे कोनी। जगमाळा कीदो। बाबा। बनाईरो हवालो लीदो। चांद सुराजेरी लगायो जोत। बोल भाई बोल। नव लाख तारा येता। ओरो उपकार फिटेवाळो छेनी करतानी। फिटेनी भिया। आवडीने भावे हरी नाम घेसी, तुझी चिंता त्याची सर्व आहे। माऊली कच, आवडीती भगवानेरो नाम ल। लनी, लनी, लनी। पटपट, हा, ल नाम। भीमणी बाईरी बोडी, ओ देवकाबाई सामुती 50 रुपयार बहुमान वचो, धन्यवाद करतानी संत कच। हा। आवडीने भावे हरी नाम घेसी, तुझी चिंता त्याची सर्व आहे। हा, ओन चिंता छ, आपण चिंता छ ओन। नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत असे। वा। जणेवाळो, जणेवाळो, से करेवाळो परमात्मा वेगळो बेटो छ। छेनी। आपणे हातेम काई छेनी, छेनी। आपणो काई चालेवाळो छेनी, चालेवाळो। छेनी। अरे राईर पर्वत करच, पर्वतेर राई करच, ओन वेळा लागेनी, वेळा। लागे। करतानी तम हम से पामणा आये छा। अरे जायवाळ छा। छेनी भिया, छेनी रे। जायवाळ छा। जरूर जायवाळ छा। कना? हा। कना? सात दनेन, सात। दनेम। सातच दनेरो देठ छ, एर पर देठ छेनी, देठ। छेनी। करतानी ये जन्मेम आये छा, पुन्हा आयवाळ छानी, आयवाळ। छेनी। कारण साधू संत के, लाख चौऱ्याऐंशीचा फेरा। अवचट लागे मानवाचा वारा। अवचित वारा, अवचित। वारा। मुशा परी मुशा। पेरी आई। काई छेनी रे आता तारो, सेन छोडन जाणो तो छोडतानी। जाणू। करतानी भगवानेन चिंतन करा, भगवानेरो चिंतन। अरे। ओरे शिवाय नातलग कोई छेनी, कोई। छेनी। हा, हमारे भीमणी माताश्रीर पोती निशाबाई ओतुरे सामुती 100 रुपयार बहुमान होत, धन्यवाद। वा, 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 वा। जल्दी, जल्दी क तू। हा, हमारे भीमणी बाईर नणद बाई ओंदुरे सामुती सुद्धा 20 रुपयार बहुमान होत, धन्यवाद। वा, वा। हा, विनायक पोतो, हमारे भीमणी माताश्रीर पोतो, ओंदुरे सामुती 21 रुपयार बहुमान होत, धन्यवाद। कारण संत के हे। आपुल्या हिता, आपुल्या। पुन्हा असो मोको मळेनी, मोको मळेनी। करतानी काहीतरी हित करा, हित। हित ते करावे देवाचे चिंतन। कुणसो हित? संसारेरो रेवाळो ला, रेवाळो। से कोई सोबत आयवाळ छेनी, सोबत आयवाळ। कारण साधू संत केरे, साधू संत। दी दन जगेरो मेला हो, मेला छ। तारी चाला चालीरो खेला छ। दी दन जगेरो मेला हो। दी दन जगेमा मेला हो, मेला छ। को दो दिन का जग में मेला। सब चला चली का खेला। कोई चला गया, कोई जावे, कोई गठड़ी बांध सिज दावे, कोई खड़ा तयार खेला। जाय सारू टोकन लेताणी तयार छ लोक। वाट देख रे छो, वाट। कर पाप कपट छल माया। धन लाखों करोड़ों कमाया। आव कोनी रे गया रे लाया। दो दिन का जग में मेला। सुत नात माता पितु भाई। ए बोल भाई बोल। कोई अंतर सयद नहीं। ए वाह, वाह, वाह। का भरिया बाबेरो ढेला। दीदन जगे मा मेला। सुत नात मात पितु भाई। वाह। कोई सोबते म आयवाळ छेई। छेनी, छेनी भिया। का भरिया पापेरो ठेला। एर तो गणती छे। हावनी। हमार महाराज केरे ते तराजू जो भगवाने कन तोले वाळो छे। हा, तोलच कहू। पाप पुण्य करोनी जन्माला प्राणी, नरदेही येऊन या हानी केली। बापरे। संत कच। हानू काय? जन्मे मातानी। हा। अरे, ई भांडा दिनोच भगवान। कसे सारू? अरे, घोबो पाडन लेगाय तो कोर काई किये रे? कोनी, एकान पडके तो बेसारलंच मन के। अरे वा, येर सुदो वेनी सुदो। कारण साधु संत केरे, साधु संत। ई संसार झूठो पसारो। कर भजन प्रभु रो रे प्यारो। वा, वा, वा। ब्रह्मानंदा केरो रे सुणते। कारण ब्रह्मानंद स्वामी कच, ई संसार झूठो पसारो हो। कर भजन प्रभु रो प्यारो। वा वा। संसार झूठो पसारो। ई झूठो पसारो। हमारी याडी मेहनत, ये खोळीर माई, दरियार माई, ये जंगलेर माई, ई वागरेर जागा, ये जागार माई माडी हवेली, संपत्ती, परिवार जोडगी, पण छोडताणी चलेगी, छोडताणी। चलेगी। बस तम हम छोडेवाळ छा, तम हम छोडे। वाळ। पछ आपण काई थारोज काई बा, एर लार, ये याडी लार कुण गो? हा नी। पछ आपणे लार कुण आयेवाळो छे? हा। कुण आयेवाळो? हा, काई आयेवाळ छे काई तार सोबत? काई को मत। वरला रावच काई को। थोडा थोडा तमार लार आवजू छे। हा। अरे केरी लार आयेवाळ छेनी आयेवाळ। ते तो म्हणा मार छाती घुबरो तो मन कसो को वाटे। कारण संत के संत। ए रे। हा, कोण आहे? हमार जमाई, पोतो जमाई। काय नाम? संजू। हाँ, संजू जाधव। हाँ, राहणार गुंडाला तांडा, हमारे सुपुत्र सामुती 50 रुपया बहुमान आव, धन्यवाद। हा। करतानी। बोल रे। काई सोबत आयेवाळो छेनी आयेवाळो। पछ आपणो कुण छे आता? केर भरोसे मार रे छा? कोई छे आपण? अरे कोई छेनी कोई। आय कसे बस तू कोई। अरे हे, अरे प्रेमेर खातर इंदिरो प्रेम खेचन लायो हमने आपणेन। कारण एकमेकेती भळ जाया, कुणसो दन कसे को केतु आयेवाळो छेनी। पुन्हा रामरामी व कोनी। कारण समाधानी दे सारू। हम काई ज्ञान के सारू, म के ज्ञानी सु। मज पामरासी काय थोरपण। पायीच वाण पायीच बरी। म तमेती महान कोनी, तमेन ज्ञान देर मार लायकी कोनी। पण संत केगे जको विटे शब्द। तमेन केवाळ। तमेन केवाळ, तमने न। कारण आपण पामणायचा पामण। अरे मनक्या काई करेन आयचा, काई करेन जावा। काई लायचा आपणे कन छ, ठाले कोनी आहे। भाग्य घेऊन आलो प्राणी, पुण्य घेऊन जातो। बाप रे। पुण्य लेताणी जावाचा। हा, रियतोज नी तो। ई पुण्य लचगी, एंडवा। कोनी? ओर भाग्य। अरे चित्रगुप्त रोज बेरीज कररोच, बेरीज। कतरा बी मिनी आखी मिसन जर दूध पीदी। पिया, पिया। तरी कोई न कोई ओन देखच। आपण काही जर करे विया, स्वयं परमात्मा। ई भकम पीरोच भिया दूध। ई तो लकरोच, सेन देखरो, सेन। मनक्या बणा गुणवान रे विद्वान रे सुधा ज्ञान रे। ए भिया बणा गुणवान रे विद्वान रे गुण ज्ञान रे। मनक्या बणा गुणवान रे विद्वान रे सुधा ज्ञान। तम हम बणा गुणवान रे विद्वान रे सुधा ज्ञान। मनक्या बणा गुणवान रे, विद्वान रे, शुद्ध ज्ञान रे। काही गुणवान बनगे, मास्तर बनगे, पोलीस बनगे, चौकीदार बनगे, आपणही बनगे नी भिया, तू वकील बनगे, मुनसरफ बनगे। तू बणो कोनी, तू ही महाराज बणगो, हम झिलकरी बनगे, काही करा। कोनी। हा? महाराज केती, महाराज एर पदवीर विचार जर कीदे। आता मग केणो काही उवाद कोनी हमें तम। अरे हम इदे भगवानेर भजन करेवाळ गावण्या छा। हा, नु गावण्या कर को महाराज केर छी आज केनी। हा। ओन तो शिका लागच है। अरे जेर जेर जर माता आपणेन जन्मेन लाई तो आपण बापेर पत्नी वेताणी आपण याडी वेगीच। हा, बणा। वरो मालक छ है। हावनी। बापेरोई मालक छ कोई न कोई। छनी, छनी बी। हा, पछ हमार भी मालक छ, हम भी बगर मालकेर छानी। हमार मालक छ। हम भी मंगळसूत्र बांध मेले छा भगवानेर करताणी। तम हमनेन महाराज केरे छो। अन हम छे काई? हम महाराजनी छा काई? कोनी, तम भी काई न काई बण मेले छो तमार पदवीर अनुसार। हा, महाराज महान विय, राजे मायरो राज, जने मायरो जन, जेन महाराज। हा, चकन मारताणी बणतो। कारण संत के बोले तैसा चाले। त्याचे वंदावे पाऊले। मनक्या बणा गुणवान रे विद्वान रे, बणा गुणवान रे विद्वान रे। गुणवान बणो। ए हाय विभीषण। ए बोल भिया बोल। सोता भाईरी साथ छोडना। आहा। सुवेरे बामणगो भगा। रावण, कुंभकर्ण आणि विभीषण तीन बाई पिटर याडी। पिसाले रे भिया। केकसी आणि पुलस्ती। ओन मत हुबर काढ तू, आगडी पिसाले तो जो। भजन तो सवारी बोलीस। हा, हमारे भीमणी बाईर मातोश्रीर जमाई नानक्या, ओंदूर सामुती 20 रुपयार बहुमान आहे, धन्यवाद। करताणी गुणेर किंमत वेगी। हावनी। रावण सोनेर लंका इमारत वाळो माटी। हा। रावण, रावण केच काई कोई? कोनी के भिया। राम राम केरेच। रावण का कोनी के, ऊ तो बात कर री कोनी। हा। पॉइंट सुवे एक बात। वो कनी सुबीजाच्या पोटी भरे रसाळ गोमटी। संत ओन उपमा दिने। वा। हा, कोनी बापू, कोनी नाम, कोनी तम केओ नाम के? कोनी, उजी एक नाम भिया, उजी एक नाम। हा, भीमणी बाईर भाईरो। हा, भिकू ओंदूर सामुती 10 रुपयार बहुमान। तू के तो जो मत ये तू पटपट। तू पटपट लान, हा। के तो जोर तू। कारण संत के हे। हा। काई के? भगवान केन भेटो? विभीषणेन, विभीषणेन। गुणवान बणो। ए भक्त प्रल्हाद। बोल, बोल, बोल। सोतारो बाप करावो ना ताप। खांबे माई बोलावो भगवान। बापेरो बेटारो नातो, जेर औलादे सारू झुर्रे चा, हा। जेन हिरण्यकश्यप के लागो, बेटा, मारो नाम ल, मारो नाम। मार दुराचारी रो नाम जमेनी नाम। जमेनी। अरे बा, तू मन जन्म दिनो निमित्तेरो कारण, पण मन जन्मेन लायवाळो मारो बाप। हा। सारी जगेरो बाप, सारी जगेरो बाप। म ओरो नाम भुलूनी नाम। भुलूनी। कत छ तारो देव, कत छ तारो देव। अरे विचार कीधो, ताडन कीधो, दंड कीधो, काई काई कीधो। मार बा, भगवान तू कत केची वत छ, वत। कारण के सर्वा घटी राम दोहा दई एक। सूर्य प्रकाशक शास्त्र रश्मी, सूर्येर ज्योत निकळी, माडी, हवेली, संपत्ती, झुपडी, पानादी, गटला, खेत, वाडी, हा। से पर पडच वसे प्रकार भगवान, सर्व घटी राम दोहा दई एक। हावनी। बगर रामेरी वस्ती छेनी। जे माई राम छेनी। आज फोटोर माई मूर्ती लागरी, मूर्ती। करताणी भगवानेन खांबे माईती बोला नाको, बोला। नरसिंह अवतार न नांगणेम न 12 न दन न रात न वत्र न हतियार। हा। वध कीधो, वध। पछ आपण मनक्या आयचा, मनक्या। किमतीवान जन्म छ बाबा। भाऊ, कतरा आचो जन्म छ रे ही। देखनी आपणो जीव कसो छ। वा, वा, वा। काई, काई, काई तार तारीफ कररे छ लोक, काई ढोलक मारच कच, काई छोरा छ, काई कलाकार छ। ताणू भिया। अरे तोन भगवान ही कला दिनोच करन। रकाड वो ताणू। पछे? 13 दन बाद खतम। हा, हा। ओर सारू मरावे पण कीर्ती रूपी उरावे। ओन के हे। हा। करन येन समाळा, येन। समाळे। नजर समाळो। तो भसको चल जाईस पर म्या समाळन रेस। अरे वा। अबे, म भकम तो ब्या आहे ना। आपणे हातेम छेनी ई दोहर। हा। ऊ कळसूत्रेर दोरी ओर हातेम छ। ओर हातेम छ, आपणे हातेम काई केच, केतु आहे नी, केतु। आपणो काई चालेनी, काई। गुणवान बणो। बोला। ए भक्त पुंडलिका। ए वा, वा, वा। देवेरे आंग ओरो उल्लेख। आहा। ओरी दर्शन वेरीचा मान रे। ए मन ग्यावना गुणवान रे। हाय हो। आगडी पुंडलिका वरदे हरी विठ्ठल लारती। भक्तेरो जय, भक्तेरो हो। जय। पेलो दर्शन आषाढी एकादशी 18 जुलाईन स दर्शन नामदेवेरो। संतेरो वच, संतेरो हो। कारण संत के हरी तेथे संत, संत तेथे हरी ऐसे वेद चारी बोलताती। हा, मारा बेर नाम छ विठ्ठल नामदेव गज देख। हा। मारा बेर छ गला बेर कती। करन संत केरेच, आपणे हितेन जागा, आपणो जन्मेन पुन्हा आयवाळ छेनी, काई किदे तो काई आयवाळो छेनी, करतानी। हा। शेवट पुणे लागत रे। एजन्सी लागत जना हजारून नोकरी भेटत। अब एजन्सी काणा के अब जनरलच वेगो से। अब काई जे भिया भरपूर काहीतरी बाप दादार पुण्य छ। अब नकल मारे जमेनी। हा, हा। आगडी जमतो तो। जना ओ लारेर कासरा पायनीन देखन कोरीकार नोकरी देरेच करन आपणेन भगवानेर काहीतरी पुण्य छ। करन ये जन्मेन आवगे, जन्मेन। पुन्हा आयवाळ छेनी आयवाळ। करन विचार करा, क्षणोक्षणी करावा हाच विचार. तरावे अपार भवसिंधू. साधू संत तारे, साधू संत। तारे। पण आपण मान्या तो भलो छ। न मानेवाळे भलो छ। न मानेवाळे रोई भलो छ, न मानेवाळे रोई। ये साधू रो उपकार रे रतन। ओ संतेरो उपकार रे। ओ साधू रो उपकार रे। ओ साधू रो उपकार रे। साया करन शिकाव ज्ञान। देव घरे रोजान जदा रे। साधू रो उपकार रे। काय वर्णू या संताचा उपकार, मज निरंतर जागविती. संतेर उपकार छ, जता रे सेवा भाया जता गो। हा। रामराव बापू जीवतो देव, आपणी समाजेरो कुळदेवता, जता जता अन केगो गोरमाटी। ओ, छोड़ दो कलागो। छोड़ दो दारू। दी आइटम छोड़ दो। हनु को, हनु केर जमेनी भिया वो। खाली सेवालाल केयेती भागेवाळो कोनी। भागेनी भिया, भागेनी। सेवालालेर आचरण पाळिया तोच भागिय। भागिया। लाल, लाल, लाल केती वेनी। लालेती कोनी वेहळो। हुड। सेवा भाया बाल ब्रह्मचारी महान तपस्वी रामराव बापू महाराज देवता। डाग लागो। अन्न पाणी खादो कोनी, उपवास पकडो समाजे सारू। हावनी, आपणेन खरा है, वो भूको रो आपणे सारू रे। पछ आपण केवढी जारे ता ओम शेर गोरमाटी छा। हा। केवढी जारे, केवढी ही। जारे। कारण संत के, क्षणोक्षणी करावा हाच विचार, तरावया पार भवसिंधु। सिंधु। जना आपणो भलो विये, हा। सेवालालेरो झंडा लागिये, झंडा। लागिये। ई तो बोलेती जय सेवालाल के देती भागेवाळो छेनी, भागेवाळो। कारण साधू संत केरेच, हा। काहीतरी हितेर भलो करो, हितेर भलो हो। वेळ जाय, वेळ। चली जाय। पुन्हा हाते मायवाळ छेनी, हाते मायवाळ। छेनी। पछ काई चालेवाळो छेनी, चालेवाळो। छेनी। ब्रह्मानंद स्वामी को, दो दिन का जग में मेला। सब चला चली का खेला। चार दनेर हाट छ, चार दनेर ई। हाट। ई हाटेन आयता, पण हमारे महाराज केते सिरपली रे, हाट कुणसी करो तो काई हाट करेर छ। आज सोमवार र नी भिया। हा, हा। आज तो इंद्रवेली हाट र। हरिमामान चक मालम हाटेर काई कायदो छ। हा, हा। ये हाटेन कुण कुण आये ते आज इंद्रवेली हाटेर माही? कोण पुतलाली, आपणेन काई मालम, आपण हाटेन गेच कोनी। वाह। येन मालम छ, कुण कसे कसेर सात बेटी ती, सात है। बेटी। हमारे एक माता अंगेरी काळेर माई गीत बोली हो। हा, की हो की। पाळे हेट हाटडी भराई जायली, हालोळो मारिये, गलोळो मारिये। ए पाळे हेट हाटडी भराई जायली, हालोळो मारिये, झकोळो मारिये। हो, हो, हो। कुणस हाटडी भराई? पाले हेट हाटडी भराई जायली, हालोळो मारिये। झकोळो मारी, झकोळो। मारी। वो हाटेम कुण कुण आयच हेली, हालोळो मारी क झकोळो मारी? केन मालम बाबा, हालो हाकोळो मारी, केवढी मारी, हमेन केन मालम। हा, वो हाटेन याडी बापू आयच। हा। संत आयच, संत। वो हाट छ, वो। हाट। काई आजी भराई रे हाट। ए मोंगा मोरेरी। या आता भराव रे हाट। ज्ञानी आता भराव रे हाट। या आता भराई रे हाट। आये हाटेन कुण कुण आयच। रंगे रंगेरो माल लायच। ए बोल भिया बोल। जरा परकना बांधा रे। ए मोंगा मोरेरी। आत भराव रे हाट मुंगा मोलेरी ही। हा। ये हाटेन कुण कुण आयच। काई काई लायच। रंगे रंगेरो माल लायच, जरा परकन भांद रे गाठ। मुंगा मोलेरी। ई हाट सही है। हाट। ये हाटेमा बेटी रे सात। काहीतरी मोलाला इथे रोमल। काटा तराजू रोज मा भवंगा। काटा तराजू रोर कन माप छ। हावनी। वजन करन ल रे। देख, देख। किमती हाट छ, किमती ही। सडो बसो भेजरा, 10-5 रुपया किलेरो नास वे जाय। एक खोडी वेनी भिया, आखरी लिदा तो। पच वर्षारू असे संत महान आयच, हे हाटेन आयचे, हाटेन। कारण साधू संत केरे, साधू संत। कोणच को माऊली आपुल्या हितैषी जो जागता, धन्य माता पिता तयाचिया। वा, कतेर बात कत आवगी उजी। तुकाराम महाराजेरो अभंग छ। छने, छने। चार चरणेरो। कारण ये हित छ। हित ते करावे देवाचे चिंतन। कुणसो हित? कमायरो? कसेर पच? अरे भगवानेरो हित करा। 24 घंटार माई तोन एक क्षण तरी भगवानेरो नाम ला, तो सुख, आम सुखे सारू हाव करे जानी। इमानदारी करेनी। हा। काय हरी भाऊजी, सुखे सारूच नी? ई जे हाव हावच सुखे सारू। लबाड बबाड सुखे सारू। पचे सारूच करोच लबाडी फिबाडी काई। ना, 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 हानू सुख कोनी मळे। जब सुख बरवा तव मांडी भूताची सेवा। वा। ये भक्कम वाचमेलच काय को? हा। अडल्या स्थळी देवा धावा गा पावा पावा। कुआय रे वो? धुंदाड महाराज ना सेवा भाया बचायस रे। कोनी? हा? जब सुख बरवा तव मांडी भूताची सेवा। जना आठवण छेनी, आठवण। जना कतेती सुख पाया, सुख। तोन सुख ले रवे दो। ए साधु रे संग देना। तोन तो बन रवे दो। हो, तोन सुख बने मांगेर विये तो। हरिरो नाम लेतो जो हो। तोन सुख मांगेर विये तो संतेरे संगतेम जो। कत सुख मळच? चाव जसो करतो जो। हा। आखरी पर। किती पिन पडतो जो। तोन सुख मांगेर विये तो हरिरो नाम लेतो जो रे गले दो। हो, संताचिया संगती म्हणोनी मार्ग गतिया कळावा श्रीपती येणे पंथे. पातळी खो मत करू कोई। गप, गप, आंबा रस। प्रमाण छे ना महाराज माऊली। कारण संत केरे छे, तोन सुख मांगेर विये तो साधु रे संगतेम जो, साधु कन मळच, साधु कन। कारण संत केरे, संत। तोन आचो बणेर विये तो। तोन मनक्या बणेर विये तो। डिचपल्लीरो कोनी काई? धानोरा वाळो हमारे, हा, हमारे रामराव बापूरो भक्त, ओर आशीर्वाद छ वोन। जयवंतरायेर बोटू लगायन करतानी हमार भजन मंडळीन 20 रुपयार बहुमान दिनो, धन्यवाद। परबत लच भ्या 50 होटो, तोन मालम छे, जयवंतराय। करतानी के है। हा। संताची या संगती म्हणोनी मार्ग गती। हमेन वाट भुलागी, काही दिने भांग आये ते खानापुरेन केवडीन जावच। हा। आप शांत ल। बरोबर। शांत बेसाब। पिसा दकन केरोत लोकुन। हा। केवडीन जायेर वाट छ, पूछते आये वळण। हा। तना संतेन पूछणो लागी, संतेन पूछणो लागी। चला, या जीवनेर भलो वी है, नी तो काई भलो वे नी, भलो वे। कैक चले गे आपण जायवाळ, कतीरो बेरीज कतीज लागेवाळो छेनी, लागेवाळो। करतानी ई जीवन वाया न गमाता। हा। आगाऊर वाट छोडतानी संतेर वाट झला, संतेर वाट। कना झलिया साधुरी वाट ज्ञानी, का फरिया मोका ठरा। वा, वा, वा। कना झलिया आछी वाट ज्ञानी, का फररो मोका। कना झलिया आछी वाट। कना धुंडीची प्रभुरी वाट। जाणले पंढरी मा भेद। बोल, बोल। माया जाळेरी वेरावा लाट। वा, वा, वा। होती सतसंगेन रे गाठ। कना झले जियाची वाट। जन्मेवाळेन दिनो जी चाट। वोरो उपकार कनाजी फिट। भम जायेर काळेरी लाट। धुंडेची हरीरी वाट। तारी वाये वे लागी साडे। बोल, बोल। जसो कपडा इतळ जावा छिटा। ए वा, वा, वा। खेच मत रे जायवाळो फाट। धुंडीची हरी वाट। हो, करतानी ये जन्मेना धणी काहीतरी कमावा आपुल्या हिताऐसे, जो जागता धन्य माता पिता तयाची. बोल बापू. चार वडी नाम लका मेले छे, वो लोग घर भी उठन चले गे, पिसा लका मेले छे। मेहरबानी करतानी आत लायर देर कृपा करो। हा, बोलो, बोलो, बोलो। हा, धाराशिंग धुपिया तांडा। पछ आपण जीवन वाया जायवाळो छ, पुन्हा मिळेवाळ छेनी, पुन्हा आटेन आयेवाळ छेनी। कारण काहीतरी आपुल्या हिताऐसे, जो जागता धन्य माता पिता तयाचे, वो अभंगेपर्यंत। या विषय तुकाराम माऊलीर भजन छ, आपणेर कोनी। माझ्या बळे मी नाही बोलत, भगवंत सखा वाचा त्याची, संत मेलन भरन मेलगेच। वंदुरी शब्द तमारे वड्यांग सादर कररेचा। आणि अब थोडाच वेळेर माई केरी तरी कार्यक्रम बी है, आसो मन जाहीर सूचना छ। आणि म एक भजन करतानी म कार्यन आतच विराम करू छु। पंढरीनाथ भगवान। तारो वाजा वाजा जसो वांदो गोविंदा, मिठो मिठो बोले मारा। तारो वाजा वाजा जसो वांदो। तारो वाजा वाजा जसो वांदो। तारो वाजा वाजा जसो वांदो। जप राम कृष्ण हरी, ओरो मुंडो वै करी। ताकदीर देरी। सारी जग धावच तोरी। जप राजा महाराजा कर देवतारी पूजा, जेरो भाव सो दे। कोई मेले मा कोई वेले। तारो वाजा वाजा रे। सेन मातो दिनो बुद्धि केनी गोदड़ीन गादी तारे कन वोरी यादी। ए बोल भाई बोल। कोई जेले मा कोई मेले मा। तारो वाजा वाजा जसा। भाव मेलताणी धोको। ए बोल भाई बोल। भाव मेलताणी धोको पच मळे, मळ कोनी मोको रंग पड जाय फीको। हा। सुगंध भरोच फुले। मीठो मीठो बोले महाराज। तारो वाजा वाजा जसा। मीठो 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 बोले महाराज। आहो पुंडलिका वरद हरी विठ्ठल। श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। सेवालाल महाराज की जय। हमारे भीमणी बाईरो लाडक्या जमाई नानक्या, ओंदुर नाम।